जैसे मन में हती, जैसे मन में हती, क्या बात है। तो ओसई करी रे राजा राम ने, जैसे मन में हती। गुलाल तो ले आ तनक दो चार पुइया। का? गुलाल। का हाँ? तुम्हें पता नहीं है का आज होली है? होली है सो? सो का, खेलने नहीं है का हमें? अरे रंदा खेल गई। पूरा गाँव में खेल रहा, मैं ना खेले। हाओ, कोनो छपा दिए सो कोनो लायत आ जावे। ऐसे कैसे लायत है? पूरा गाँव तो होली खेल रहा, होली में को बुरा मानत है? बे तो ये लगत है, पाछे लट्ठा मारी हो गई थी, सुन लई, मुँह ने धरे थी फोड़ के। दुनिया की रिपोर्टें मपोर्टें संसार को भाव तो, उतनी खेल लेना, खिलवाऊंगी, घर आ सूदी। साल भर में एक देता त्योहार, अब हम वो भी ना खेलें, का अगर नहीं खेलन देना, तो हमें मायके पहुंचा दो, हम तो अपने वहीं खेल लें। मायके में तो की के संगे आई खेल लें। हम तो को के भी संगे खेलें, खेल तो लें। रंदे हमें नहीं खिलवाउने। तुम्हारे तो ऐसा नहीं हमें खेल पाउने। गुलाल धई सो इतनी तनक सी खेलिया कोई के संगे। सुन लई, उतनी ले आउने कछु लो। हमें तो खेल ले हैं, चाहे कछु हो जाए। ओ पत्ते नहीं करने जाना, सुन लई। जितनी हम कर ले उतनी सुनेंगे। जमानो है खराब, को बुराई मान जाए, हैं? ये सब देख के चल ले आओ। भीतर है गुलाल सोई के खेल ले तनक, ठीक है? हमें काम कर लेने देते, हमारे प्राण खा भी रहेंगे। तुम्हारी खेल लियो वही गुलाल से, हम तो उठा ले रहा तुम्हारे पैंट में धरे पैसा सो। तो हमें गोड़े टोड़ा ने पैसा छीन लेने सो। ई के लाने ने हम पैसा। मुँह पे दबाई के लेन जाने हैं। होली हाँ ये पैसा चाने। हाँ देख, इतनी उलाती है, चावल नहीं भीता है, पेड़ गई। होली की पाएगी उसका। काका, प्रांशी कहाँ है? कुआ बहू भीतर हुज्जे, भीतर देख लो, मैं खेल नहीं हुज्जे और का काम है। प्रांशी कहाँ है? भीतर हुज्जे। हाँ। काहे, का काम है? ऐसे ही कछु काम है तो तना। ओ, बिगाड़ ले हमारी मोड़ी खत्म तो। को है? ई तो हो का प्रांशी? हाओ। तनक गेट खोलियो। हम नहीं खोल रहे, तुम रंग लगा दो। अरे हम नहीं खेलत होली, खोलो तो। हम नहीं खोल रहे, तुम रंग लगा दो। अरे खोलो, हम तुम्हारा ने पैसा दे लिया, हमारे तो कथा भई थी ना कल, वही को। नहीं, नहीं, तुम रंग लगा दो। अरे खोलो, हम नहीं लगा रहे, खोलो एक दे। खोलो ना। रंग लगा दो। नहीं लगाए। चलो खोल रहे। हाँ, खोलो जल्दी। तुम्हें लगत है हम होली खेला, हम खेलत ही नहीं है, हमने तो छोड़ दई खेलबो कब को। अच्छा। होली है। अब चाहे रो चाहे गा होली, अब तो हमें रंग लगाई दो होए, वो तो लुक के बैठी थी। कहाँ बेटा, मिल गई थी प्रियांशी? हाँ कक्का, मिल तो गई और काम भी हो गा। काम हो गा? का बेटा, काहे को रो रही? आ, जो कै छबो मोखो? चाची आई थी तो हमें रंग लगा के चली गई। अरे जब जय पूछत गई थी बाबा के मोड़ी को, हम देखत देखत उनके घर कन को तो सिखेंदे हम ज्ञान। आ, ठहरो, हम तुम्हें बताओ। मोंग जा बेटा, मोंग जा, हम देखत। अरे राम, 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 राम। देखत हम बेटा। मोंगो, मोंगो, मोंगो। अरे हमन को तो इस सारण में जूता आ देत हम भाई। रुक जा, रुक जा, नहीं रो, नहीं रो, नहीं रो बेटा। मोंग जा, मोंग जा, मोंग जा। देखो बप्पा, काल छिन में ना रहे। अरे हम ऐसा जानत होते, उखन देरी नहीं न करन देते मैं। अरे। की ना मारो? चाची रंग लगा गए। कौन चाची? जा बे आंटी जोन। मैं जानत इसका, मैं तो जता ऐसी के गांव भर पूरा मोहल्ला बाल बच्चा खां देखत। बड़ी लोगान खां जीत नहीं पाऊ कोऊ से। तो बाल बच्चा खां पका पका छपाऊ रंग। अब कौन बात सीला जाती से जाओगे, अच्छो लोटा लोटा के लाए में जब छपाउती जाओगे ज्ञान हो तो। अरे। मोड़ी मोड़ी खां छपावे आई थी जा। अरे मोए का पतो बा तो मोई से पूछत गई कि प्रियांशी किते गई, हमें तो कब? तो कह नहीं बताई तैने हमें बेटा, तो बताउती। हाँ। हम घर में से करन देते, हम जब तक ऊपर 2-3 किलो रंग ना डाल देते, भगवान कसम। पकड़ नहीं सकत थी, तुम का दे फिर। मूंगो, मूंगो बेटा, भाई देखत हैं। मूंगो, मूंगो। मूंगो बेटा, चलो हम चलो। कानन में भालो का दिखाइए। आ, देख तो कानन में, आँख बच गई बिटिया की, आँख बच गई। बेटा, बेटा, अन्ने जग खोवे फिर ले। उनके नइयाँ बाल बच्चे, उनने भी जीते हैं, उन्हीं के बाल बच्चे बिलो दो। बेटा, जनम के जनम से सोचिए कि इनको भलो ना हो जाए। भगवान कसम, होली को त्योहार है, देखे, देखे बिटिया खाए तो होली के त्योहार पे आँख फोड़ देई की। देखो तो। मैं बताऊँ तो। हीरा। आ बिटिया, आ। आ बेटा, आ, दद्दा तुम्हारे संग है। चलो समझाओ सारा। एक बार लगा देंगे, रुक जाओ। चलो हम चले। अच्छा, मूंगो, मूंगो। चलो। अरे यार, हम उसका अगर ने सागरा दो दो बाल्टी रंग ना डाल दे उसका ऊपर, जब तक मोए मन का शांति नहीं बिटिया। अबे बे जानत नहीं है कि मोड़ी का छपावे, कैसे ये जाने अबे? अरे बेटा, तैं चिंता नहीं कर, हम ऊके आदमी को पकड़ ले, तू की लुगाई को छपा दिए। अरे आओ, हम उत्ते ये आँख में ना भर लें, जब ले हमें चैन पाए का है। कहाँ गई बा, कहाँ गई बा लाल परा बाई, करवे बा हम देखें। जो तो पड़ो मुसंडाई को। हाँ। काहे लोगन से हमारी बिटिया की आँख फोड़वा आते हैं? काहे? काहे? वो कैसे आई रंग डावे हमारी बिटिया की? देखो, देखो जो बिटिया की आँख नहीं बच गई जा, देखो जा। जा, आँख नहीं बच गई जा, कानन में भार जा रंग देखियो जो। ये होली मोली खेल ले जा, अपने घर खेलेंगे, हमारे लगा नहीं पहुँचाएंगे, ठीक है? का हो, धोले बेटा, कहाँ गई? कर, कर ना, हाँ, हम देखें। सो का होगा, होली तो है। हाँ, है होली। पूरा गाँव है तो खेल रहा, मुझे ऊपर आ गए। तो गाँव है के संग खेले, हमारी मोली के संग नहीं खेलेंगे। हम ऐसे पूछ के भीतर आ गई थी, हैं? कत्ती विप्रांसी कहाँ है? तो तुम्हें तो कही थी कि चले जा, भीतर है। मोए का पता जैसी रोजीना आउती सो तुम्हें नहीं का पता कि होली है, दुनिया खेल रही। मोई से तो पूछ के गई भीतर, कन लगी के प्रियांशी कहाँ है, मोए का पता के रंग लगावे जा रही मोड़ी को। बड़ी आई मोड़ी को बिल्कुल पूरा भिड़ा के धर दो। बाबा। का होगा उमें? बोले मोई तो धोने। कैसे बात हो? आँख फूट जाती तो कौन तो जिम्मेदार, हमें तो जो बताओ तुम। अरे हाँ, वो बात। आँखें गोल कर फेंक। हैं? दो कारण छपा हमारी मोड़ी, बता मोड़ी के छपा था इसने? कह रही थी गधा को भोग है, कोई बाहर निकले तो रंग लगा दो। गधा को भोग? कथा को। कथा को भोग। अच्छा, मैं तो गधा पाले नहीं हूँ, तो काय का भोग? भाई चिनर रहे, वे आँख फूट जाती मोड़ी को, ब्याह तक नहीं कर पाउते। फूटी नोइया। पहुँच ले बेटा, भाग जाओ घर से। अबे फोड़ दे। अरे, से प्यार में आ से हम जाना, हमने अबे बता दी एक अब तो लड़ लेते हैं, लड़ ले, प्यार से यहाँ सास कहते आ गो। दाई माई ने तो ये सुन लई। हाँ, तो हो ही गया। होली खेल ले तो अपने घर को खेला, होली हमारे घर ना आ गए बिटिया की आँख पूरा सुन लई। गाँव को खेलते हो, गाँव में तो संसार जात हो, साल भर को त्योहार है, घर घर जाके मनाओ नहीं आओ। हमें तो इसे है, कही थी कि ना जा जाइए, अब जे आ गए तो ले, संसार लग रहा। मोए का पता बे को गाय आ जलात। हाँ, मोए का पता। 200 रुपया में टाला है। और इतनी सी बिटिया भिड़ा पाई 200 में, पूरा गाँव नहीं भिड़ा पाए इसने। हाँ, जीत पावे, कौन से तो भिड़ावे जावे। अबे कौन लुगाई ले चली जाए गाँव में तो उन्हें लटो लटो नाली में हो भिड़ाउने, तो जात नहीं है। भिड़ा रहा हो। उनने तो बाल बच्चे देखे, ये हल्के हल्के बाल बच्चे कौन है जो उन्हें भिड़ाया, जिनसे जीत जाए, जो कछु ने कहा, पर उन्हें भिड़ा के जे आउट। हमें पता होतो तो हम तुरंत किवाड़ लगा देते और भगा देते देरी से। वो तो बैठे थे, सो भगा देते। मोए का पता कहते ही घुमा रही। तुम्हें नहीं का पता, पूरा संसार तो होली खेल रहा। अरे तो हमन ने जो नहीं सीखो, कौन दो लाते आ गए। भगा दे, जो नहीं सीखो हमन ने। तो कौन लट्ठा मार रहा हूँ मैं, होगा, अब जा है। का? है। ज्यादा देख आँख सुजा के धर दई। पैसा दे जबान खाऊ की। का दवाई होने? उकी दवाई होने आँख की, उकी खराब हो गई आँख। हाँ, पहले से दिखात नहीं तो जब भई थी, देखा बकन लगो। बात तो आंदरू को भई थी। आंदरू भाई, एक आँख से दिखात तो के जब भई उकी थी। इतनी बड़ी बड़ी हदी आँख है, जितनी तुम्हारी नहीं है, सुन लई। हाँ। हाँ। उकी मताई से दुगनी हदी उकी आँख है, देखा जे बची इतनी सी, उकी यही रंग में हो गई। 5 साल भिड़ा दा तो ऐसे, ऐसे आसुर भिड़ा दा। अच्छा, पूछ कथा जाए। ओए। तुम्हारे ये बाल बच्चे तुम लगी जी के हैं, उन्हीं के बाल बच्चे हम कनवा मनवा कह देबे, का हो? हाँ, ये कहाँ फिर रहे तुम? ये का जाने के मोड़ी मोड़ा कैसे पाले जात। हाँ, हाँ, हमें कौन कौन अटकाया है? जो है सो तुम्हारी यहाँ है सब संसार को। है ही। है ही। यहाँ घर भर चला है ताको। घर भर गए? सही। के बे ना आवे? हाँ। तुम आ जाओ हमारे घर में भीतर पड़ गए, हमारे मेरे के घर में होला, हमें भिड़ा जा लेके हम कछु तुम्हें दोए में के बे ना आवे, का हो? और सुन ले, मैं लेता था, पर मुंह धो दे, सही है बात। ये? ऊ बिना को। अरे हम जब तक भिड़ा न ले, तो जब तक हम माने। की हाँ? खड़ी जाओ, अब दो हम बताऊ। हाँ। धक्का ना कर लिए थे, मैंने हमसे बुरा ना जाने को। अरे हाँ, देख लाओ। हमारे नंगे बंगुए ना लड़का। हाँ। अगर हमने सुनो, अगर हम उतना ही ना भिड़ा जाओ तो कहियो हम भी। अरे। हाँ, तो चले तो जा। गोड़े काटने। गोड़े काटने ते कौन कौन को तो पचास को। तो भाई मानिए ते हमें। ओ, जान बड़ा बना से। तो ई लुगाई का हमने नंग नंग भिड़ा दे तो कहिए। अगर क्यों इत्तो से ना भिड़ानी मिल गई तो ते जानिए तू वाले छपा दे तो ते जान लिए बे। अरे ते हम का कर ले। कर ले वो तो फिर बाद में चले तो हम। अरे हाँ। ते भाई जाना बाल बच्चे भिड़ा के। चलो फिर देखियो बेटा इनको। साँड़ बने फिर रहे जी। साँड़ तो हैं। बना मेरा तेरा रिया। जे होए, रोज रोज गंदगी फैलाउत हैं। अरे होली है। जो कहा कह रहा जो तुमने। होली है, जो हमारी मोड़ी के संग तुम काहे आई थी? वैसे तो हमारे घर में तुम्हारी वजह से लड़ाई हो रही। तो कहाँ में का हुआ है? सो तुम कहाँ आग लगावे, मोड़ी यहाँ भेज देते। अच्छा, उत्ती सी मोड़ी होती, तुम तुम्हें तो मोड़ी का बहाना में लगाओ। तो तुम फिर हमारी मोड़ी का भिड़ा देती, नहीं? फिर हमारी मोड़ी हम भिड़ा देते। बहुत नोना लग रहा, नहीं? ए, लगा नोना का, हम का भिड़ा कहीं जरूरत का, अबे का? वैसे तो हमारे घर के हमसे लड़ रहे हैं। अब एक बाल्टी घोर के तुम्हारे ऊपर फेंक दिया। तो है। काहे? हमारे घर आके तुम हमारे भीतर आके भिड़ा दिया, अब हम तुम्हें अब अपने घर का के का के धो लियो घर जाके। तुमने अच्छा मुँह का देखो नहीं, भगत जा रहा है। जे वो मुँह भिड़ा के भाग गए, हमने अपने घर का के। सुन तो, सुन तो। का होगा? बताइए तो मैं सुखाई। ऐसो खेत है तेरा? ऐसो तो का है? किते आई जो पियो में का आई? वो तो झाड़ू लगाते सो एक जने ने भिड़ा दा। एक जन मुझे के हमें को ना भिड़ा गए, तो ये आप हुए भिड़ावे हैं? अब होली है सो भिड़ा दे, का हो गई? अकेले तो ये आई होली, हमें बिल्कुल नहीं आई। घर में बैठे रहो सो कहाँ से भिड़े? गई हुई गए होते, गाँव है फिर रही डोलर, गाँव है फिर रही सावे में, वे तो भिड़ाई जे। सौदा कही के कोऊ से खुद तो नहीं लेंगे, बोले ना गए। अब लगा दा तो मैं का, मैं रोक थोड़ी ना दे, अब भाग गया, सब दुनिया तो खेल रही है। तो खुद अच्छा लगा तुझे के भिड़ा देवे। को आई वो एक जना, को आखिर में? मैं नहीं कल घर भगत आते प्रियांशी के पापा। हैं? उनने भिड़ा दा तो झाड़ू लगाया तो सो तो आ गए तो भड़े से मुँह गाल में लगा दा। कौन आई वो एक आदमी, कीने भिड़ाओ ना, नहीं आऊ को? गुंसाई नहीं आते रे प्रियांशी के पापा, उनने भिड़ा दा तो झाड़ू लगा तो सो तो आ गए थे। वे तो भिड़ाई, जब तो पतले करने से वे तो भिड़ाई। मोय का पता भी ऐसो करने मोय संगे। मोय संगे। उन्हें तो वो कहा उराना में लगा के नामा में लगा भिड़ावे के लाने। मोय संगे होलिया खेलने थी, सोवा में फिर रहते। ते कहाँ गई थी सुके घर? मोय का पता, मैं घर नहीं गई थी। हमने तो नहीं रोकी नहीं थी, तैं जज्जी। सुके बिटिया लगाए थे, कौन वो लगाए थे? हाँ, की बिटिया लगाए थे। वो ले चली गया, वो लगाता है, धैर्य मुँह में गया दे तो। अरे आई, होलिया खेलत फिर रही। समझ में नहीं आऊ मोई। होन दो भैया, बढ़िया होन दो। भाव तो जात है। हैं। अब तुम काय घर भाई आ गए? कितने घर भाई? ना चाहे का? हैं? बाप बेटा ना चाहे दो। मतलब सहम नहीं है तुम्हारा? आ रहा परंपरा है अपनी, में सबका शामिल होने आउत। अब भज्जया गाँव को राग, हाँ। हो रिया ई में घर भर खेलो बो नोनो। ओ का? जाका कक्का तुम कोनो नचनिया नहीं लवा ले, तब नहीं होने थी। उल्टी बात नहीं। उल्टी बात तो का मतलब? पिताजी के खिलाफ एक शब्द नहीं सुन सकत हम। जो तो हमें दिखात है। होन दो कछुआ में, होन दो। अरे जैसे ही मन में हती, जैसे ही मन में हती, तो ओसे ही करी रे राजा राम ने। जैसे ही मन में हती। जो घर की को आ। जो। वो घर से कहा तो करने की को आ? सबसे पहले ये आंगन में होने। हाँ, चलो तो चलो। हाँ, आगे। उतना नहीं होना। अच्छी होने, अच्छी। अरे, कल्ले जी के स्वर मीठे कहो। अरे, वो सही है। फाग में आंगे, उके घर ना हुई, व्यक्ति के घर। नहीं, नहीं, नहीं। अरे नारी क्या रही पति अपने से, हाँ। ये करधनी धर दो गाने, करम मोर जावे जाने। नारी क्या रही पति अपने से, करधनी धर दो गाने, करम मोर जावे जाने। नारी क्या रही पति अपने से, करधनी धर दो गाने, करम मोर जावे जाने। नारी क्या रही पति अपने से, करधनी धर दो गाने, करम मोर जावे जाने। नारी क्या रही पति अपने से, करधनी धर दो गाने, करम मोर जावे जाने। भैया। भैया, हमारे तो नहीं होने फाग माग, ठीक है ना? चल रहा पहले गाँव में। तुम पूरे गाँव भर में जाओ तो कछु नहीं कहो, जे खुद इनके घर नहीं है अपन। अरे, फाग कितना हमारा बब्बा मारेगा तो हमारे तो बंद है फाग माग। आज ऐसे शुरू में होना भैया। जो ना चल रहा पहले ना से, अभी चलो ना। अरे, ऐसा कैसे खेल, ऐसा कैसे छोड़ दें यार? क्या चला पहले नंबर? गाँव के कलाकारों का घर छोड़ दें? अच्छा नहीं लगाते। भाई नहीं मान जाओ तुम। काहे देत भैया? और का, और सुनो, बब्बा मर गओ, सो अब भाई ने तो भेजो कि चले जाओ फाग खेलने तुम्हारे संगे। हाँ, तुम्हारे अंगना में ना कहे तो किधर कहे, आओ। तो तनक कहियो एक आध अरे, तुम्हें क्या करने सब को जे? आओ, आओ। एक आध मिनट कहियो। आ जाओ। आ जाओ, आ जाओ, सब जने आ जाओ। ज्यादा नहीं होने हमारे। सब जने। हमारे आंगन में ज्यादा नहीं, खुद जान लगा। अरे, कितने खुद जान लगा, आंगन में कहाँ बिलो जा? हमारे लोग आए लीपा नहीं लगा। ले, होन दे, ते होन दे। रुक जा, हमें अपने किवाड़ लगाए हमने पहले। अरे, हाँ। अरे, लग गए किवाड़। आदमी यहाँ दोए में तुम किवाड़ लगा दो का? होन दो, होन दो। ले, होन दे भैया, होन दे। हट। अरे, का गलत होगा? लाल ही तो करते। लाल मान लिया हम यहाँ था। हमारे तो गंदे गाना नहीं होने। हम जाने तो लाल में का गंदो है भैया? हम सब जाने, बीच बीच में खुद गाँव ले भी, सब जाना था हम। अच्छा, तुम्हारे मुँह पर जो नीलो है तो जो नहीं है गंदो? हाँ, जो नहीं है, तो तेने तो छपा। तो हमने छपाओ का? हम खुद गा ले, साजो होने हमारे दो है तो। चलो गा लो, तुम गा लो। अरे लाल रंग डारे, हरिये रंग डारे, और रंग डारे केसरिया, ये बंसी गाए सांवरिया। का भैया? हमारी की नहीं कही तो उसने कि हमारे ऊपर डालिए। अरे तो होली है, पागल हो, सही करो भौजाई ने। अच्छा, का अकेले हमें आई का होली, जे मान नहीं तो दिखाते। हमें तो तुम्हारे संगे खेल लेती। हमारे संगे खेल ले, सब इतने आत्मन में। भीतर लो चलती खेल लेती। हम चल रहे, चलो। हाँ, चल। तो चल रहा, हम अपने घर जा। अरे तो अब जोर से इतना खेल नहीं दे सिखाओ। भैया का पिताजी, पिताजी चले जा, तुम चले जा। कहते हैं, हमने गोड़े टोड़ेगा महंगा तो चल। मुर्गा, मुर्गा इते। मुँह समार के बात करिए। मैं बता रही हूँ। नहीं, पिताजी से गलत नहीं बोल रहे थे भैया, तुम चले जाओ। चलो, चलो। अरे, अपन तो दोस्त हैं यार। अरे, दोस्त, अरे। दोस्ता, हम जानत तो यहाँ दोस्ता तुम। हमारे लोग आए लो होली खेलवे। हम जा तो कौन नहीं जा फिर। किते? होली खेलवे। हाँ, मैंने 10 सास के से मुँह मिट गा। वो धाओ, घोड़ो, वो धाओ। हाँ, धाओ है। ले आओ, ले आओ, ले आओ। हम रुक जा, हम अरे, अरे, अरे यार, हम बताएं। 2 मिनट कर ले का अपने। 2 मिनट, हमने कहा थी कि हमें अपने तो लुवा नहीं जाने। हो रही है बेटा, ये चीजें होते ही रहती। तो हम तो कर लेते अपनी। अरे तो तोरी बहू ने तोई पे तो डारो। हमारी पे डारो। अब हम पे डार दे, सो गुस्सा होते कहते हैं, अरे साल भर में आ जाई तो डार दो। भैया, जे साल भर में आ जाई तो डारो वाने। फाग गा लो, फाग गाओ, फाग गाओ। गाओ, गाओ। अरे जा है, बाल्टी जा है भाई, जा है। खेल लो होली का कहीं। खेल रहे हैं, जा है होली। हाँ? अरे होली। ए, चलो, चलो। ओ पिताजी, होगा बदलो, होगा, होगा बदलो पूरो। का होगा? का होगा भाई? हमें भेजे था, हमारी लुगाई भेजे था, का होगा? तुम्हें कौन दिखात नहीं है? अरे तो अब साल भर को त्योहार है, तुमने भी तो ऊकी मोड़ी पे डारो तो। हमने कहा ना, वो हल्की सी भतीजी जा गई और छपाई हुई तनक सी गुलाल। मैं आया सी होली मोली खेलन जा को के थे। तो भज्जा तुम उनने डारो सो उनने डार दो, अब जामे बुराई का हो गई? काय बुराई मान रहे तुम ऐसी? साल भर को त्योहार है। अरे तो भाई तना मना का छपा दे पूरो आंगन है ना साख है। ओ तो कौन सास के उनके बाप हाँ उन्हें कहता लीप बे। अरे तो अब हमारी भाभी तो है, बा लीप दे, तुम काय परेशान हो रहे? अच्छा, तुम्हारी ना भाभी है। तुम्हें गोबर करने का, गोबर दूसरे को करने, लीपने तीसरे को, तुम काय परेशान हो रहे भज्जा? मेहनत नहीं लगा तुम्हें? कौन की? घर कन की। अब इतनी मेहनत करवा रहे तुम, रोज तो करवात मेहनत। भाई तनक मेहनत और कर लें तो लिप जे। हम तो पहले ही जान गए थे, सास को हमें सब पता होतो कि बदलो लेबे, हम सास के टरकिया के भीतर नहीं आउन देते। अरे तो सीख तो तुम्हारी से तो रहे। हाँ, सीख है। नहीं सीख रहे। अब जा, हम नहीं करने थे फाग माग। तनक और जो, एक बार और लगा। हाँ, हाँ, अब नहीं। एक बार और लगा। हाँ, हाँ, एक बार। हमें डॉक्टर ने रोकी कि मुँह पे कलाई लगे। चलो भाई, तो मुँह छोड़े दे रहे। हाँ, हाँ, हमें लगाओ, चलो। चलो बच्चा, आ जाओ। चलो, जाओ। आ जाओ बच्चा, चलो। ये बिल्कुल नहीं फिर भिड़ाने जी।